वेलकम टू यास्मीन्स ऑडियो नॉवेल्स। हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और नॉवेल्स को लाइक शेयर जरूर कीजिए। इसके साथ साथ फीडबैक देना मत भूलिएगा। तो चलते हैं आज की नॉवेल की जानिब, जिसका नाम है ऐन शक्ले कल्ब। इस नॉवेल को तहरीर किया है गौहर इलियास जलाली ने। सुबह फजर की अजान से कुछ देर पहले एक शख्स तकरीबन 25 साल की उम्र का प्रोफेसर कॉलोनी की जामा मस्जिद की छत पर खड़े अजान फजर के वक्त का इंतजार कर रहा था कि मस्जिद की पिछली गली से गोली की आवाज आती है और फिर चंद लम्हे बाद वो शख्स मस्जिद की गली में एक दूसरे के पीछे भागते नजर आते हैं। वो शख्स उन दोनों में से एक को पहचान लेता है। ये तो इरफान है, हाफिज साहब ने सोचा, लेकिन ये दूसरा शख्स कौन है जिसके पीछे इरफान भाग रहा है। कुछ देर हाफिज साहब सोचते रहे, फिर अजान फजर अदा करने सीढ़ियां उतरकर मस्जिद के अंदर मिंबर रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ बने हुए छोटे से कमरे का दरवाज़ा खोलकर अंदर दाखिल होते हैं और पीछे से दरवाज़ा बंद करके सुन्नत बिलाली रजी अल्लाह ताला अन्हो अदा करने के लिए स्विच ऑन करते हैं, जिसके साथ ही उस छोटे से कमरे का बल्ब और साउंड सिस्टम चल पड़ता है। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, वस्सलामु अलैका वअस्हाबिका या हबीब अल्लाह। सुबह सुबह सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हुजूर नजराने अकीदत पेश करने के बाद नाव के ऊपर बाअदब बांधे हुए हाथों की उंगलियों में से शहादत की उंगलियां कानों के अंदर और अंगूठे कानों के पीछे ले जाने के बाद अल्लाह सुब्हानहू व तआला की हैबत से कांपते वजूद को संभालते हुए अल्लाहु अकबर की सदाओं से सोए दिलों को बारगाह रब्बुल इज्जत में हाजिरी के लिए बुलाते हैं और के जागते दिलों को जगाए जाने का खौफ जगाए रखता है। बमुश्किल एक सफ की हाफिज साहब अमामत फरमाते हैं। फिर सब नमाजियों से मुसाहिफा करते और हाल अहवाल पूछने के बाद आधी खुली और आधी नींद से भरपूर मासूम आंखों को दुनिया की सबसे ज़्यादा पढ़ी और पढ़ाई जाने वाली मुक़द्दस किताब पढ़ने के आदाब सिखाते हैं, जिसको समझने वालों की तादाद दुनिया के सबसे कम पढ़ी और पढ़ाई जाने वाली किताब से भी कम है। और इन तादाद में भी ज़्यादातर का ताल्लुक उन मज़ाहिब से है जिनको मुसलमानों का खौफ हमेशा रहा। बकौल इकबाल, तेरी निगाह से दिल सीनों में कांपते थे, खो गया है तेरा जज्बा कलंदराना। ज़ोहर की नमाज पढ़ने के बाद मस्जिद के अहाते के साथ ही मुंसलिक एक कमरे में फर्श के ऊपर मस्जिद के सहन में बिछने वाले फूरों के जैसे चंद फवर बिछे होते हैं, जिन पर मोहल्ले के चंद नौजवान मैट्रिक के इम्तिहानात देने के बाद बड़े आराम और सुकून के साथ हाफिज साहब से महू गुफ्तगू थे, जिनमें एक मैं भी शामिल था कि एक 10-11 साल का लड़का रोते हुए अंदर दाखिल होता है। क्या हुआ अदनान? हाफिज साहब एकदम उठते हुए उसके पास एक घुटने को जमीन के साथ लगाकर उसको बाहों के हिसार में लेकर प्यार से पूछते हैं, क्यों रो रहे हो? वो भाई को पकड़ के ले गए हैं हाफिज जी, अदनान रोते हुए कहता है। वो भाई को मारते हुए ले गए हैं। कौन ले गए हैं? हाफिज साहब प्यार से उसके गुनाहों से पाक चेहरे पर आंसुओं को पोंछते हुए कहते हैं। हाफिज जी, वो पुलिस वाले। अदनान अब कदरे आंसुओं को रोकते हुए कहता है, मैंने खुद देखा है उन्हें चौधरी साहब के घर ले जाते हुए। मुझे आप ही ने भेजा है आपको बताने के लिए। वो भी रो रही थी। उसके बाद छोटा अदनान फिर रोने लग पड़ता है। चौधरी यहाँ भी होते हैं? हाफिज साहब खुद से हम कलाम होने के बाद अदनान को प्यार करते हुए कहते हैं, मैं जाता हूँ वहाँ, तुम अब रोना नहीं।
मैं तुम्हारे भाई को लेकर आता हूँ, तुम जाओ अपने घर, शाबाश, तुम तो इतने बहादुर हो, फौजी बनना चाहते हो तो फिर फौजी रोते नहीं हैं। हाफिज साहब छोटे अदनान को उसके फौजी बनने की ख्वाहिश का इस्तेमाल करते हुए दिलासा भी देते हैं और मजबूती भी। इसके बाद हम 4 बचे लड़के हाफिज साहब के साथ उठकर चौधरी साहब के घर की तरफ चल पड़ते हैं, जो 2 गलियां छोड़कर ही होता है। हाफिज साहब ने रास्ते भर कोई बात नहीं की और हमने भी कुछ नहीं पूछा, क्योंकि हाफिज साहब को इससे पहले हमने कभी भी गुस्से की हालत में नहीं देखा था और शायद इसीलिए हमें पता भी नहीं था कि ऐसे हालात में क्या करना चाहिए। बस अपने मुर्शिद के एहतराम में सर झुकाए चले जा रहे थे। एक चौधरी साहब जैसे सखी और नेक दिल इंसान का पैसा वापस नहीं करता और ऊपर से उनके भेजे हुए मुलाजिम पर गोली चलाता है। इंस्पेक्टर नदीम गुस्से से गरजता हुआ कुर्सी पर बैठे बैठे इरफान को लात मारता है। थाने ले जाकर ऐसी छितरोल करूंगा कि सब कुछ भूल जाएगा। इंस्पेक्टर साहब, थाने ले जाने की जरूरत नहीं। चौधरी साहब मुदाखलत करते हुए, इसे कहो कि मेरा दिया हुआ पैसा वापस कर दे और मेरे मुलाजिम से माफी मांगे, मैं इसे माफ कर दूंगा। चौधरी साहब, ये तो आपकी आला ज़र्फी है। इंस्पेक्टर नदीम चौधरी की खुशामद करते हुए कहता और फिर कमरे में मौजूद मोहल्ले के चंद बुजुर्गों की तरफ देखता है जो इस मसले के हल के लिए, हाँ जी बिल्कुल, ये बात तो है कि सदाएं बुलंद करते हैं। इतने में हाफिज साहब कमरे में दाखिल होते हैं तो कुछ लोग उठकर उन्हें अपनी कुर्सी पेश करते हुए सलाम अर्ज करते हैं। वालेकुम अस्सलाम। हाफिज साहब शुक्रिया अदा करते हुए कुर्सी पर बैठने से इनकार कर देते हैं और फिर सीधा इंस्पेक्टर से हम कलाम होते हुए पूछते हैं कि क्या हुआ है और क्या किया है इस लड़के ने। चौधरी साहब से लिया हुआ कर्ज मुकर्ररा तारीख पर लेने के लिए जब गामा मुलाजिम इसके घर गया तो ना सिर्फ इसने पैसे देने से इनकार कर दिया बल्कि गामे पर गोली चला दी। इंस्पेक्टर ने मुख्तसरन कहा, शुक्र है कि गोली इसको नहीं लगी। अच्छा। हाफिज साहब ये कहते हुए कुर्सी पर बैठे गामे की तरफ देखते हैं। फिर क्या जी, चौधरी साहब जैसे आला ज़र्फ और सखावत में अपनी मिसाल आप हस्ती ने कहा है मेरा पैसा वापस कर दे और गामे से माफी मांग ले। मैंने माफ किया, इंस्पेक्टर नदीम ने कहा, वरना इसको मैं फौरन से पहले हवालात की सैर करवा चुका होता। गवाह कौन है? हाफिज साहब ने पूछा। किस चीज का? इंस्पेक्टर ने कहा, इस बात का कि इरफान ने गोली चलाई है। गामा खुद चौधरी साहब का पुराना और वफादार मुलाजिम। वाह इंस्पेक्टर साहब वाह। हाफिज साहब ने हंसते हुए कहा, ये कौन सा कानून है कि गोली चलाने वाला खुद गवाह? क्या मतलब? इंस्पेक्टर ने गुस्से पर काबू पाते हुए कहा, ये क्यों चलाएगा गोली? ये तो पैसे लेने गया था सुबह फजर की अजानों से पहले। हाफिज साहब ने चौधरी और इंस्पेक्टर के साथ साथ मोहल्ले के मौजूद लोग जो कमरे में मौजूद थे सबको अपनी जगह से हिलाते हुए कहा, चोर जाते हैं या चौधरी साहब के मुलाजिम? हाफिज साहब, मोहल्ले के लोग आपकी इज्जत करते हैं, इसका ये मतलब नहीं कि आप किसी इज्जतदार शख्स पर कीचड़ उछालें। इंस्पेक्टर नदीम ने खड़े होते हुए कहा, कानून सबको एक नजर से देखता है और आपके पास क्या सबूत है? इसीलिए इरफान जमीन पर बैठा है और चौधरी का मुलाजिम कुर्सी पर। हाफिज साहब तंजन हंसते हुए कहते हैं, और रहा सबूत, मैंने खुद देखा है फजर की अजान से पहले मस्जिद की छत पर से। चलें छोड़े हाफिज साहब। चौधरी साहब मामले की नजाकत को समझते हुए कहते हैं, आप बैठें और इंस्पेक्टर साहब आप भी बैठ जाएं। मैं ऐसे ही ठीक हूँ असलम साहब। हाफिज साहब चौधरी को उसके नाम से मुखातिब करके अपनी बेबाकी का सबूत देते हैं। जहाँ मुजरिमों के लिए कुर्सी हो वहाँ खड़े रहने में ही इज्जत है। हाफिज साहब की बात सुनकर वहाँ बैठे सभी लोगों के चेहरों पर शर्मिंदगी के आसार साफ दिखाई दे रहे थे, लेकिन कोई चौधरी की दिल आजारी भी बर्दाश्त नहीं कर सकता था। उस दिन मैंने पहली बार मुनाफिकत की जीती जागती बहुत सारी तस्वीरें इकट्ठी देखी। ठीक है इरफान, 1 हफ्ते तक मेरे पैसे घर पहुंचा देना, मैंने तुम्हें माफ किया। चौधरी साहब ने ना जाने क्या सोचते हुए एकदम से फैसला सुनाते हुए कहा। शायद उन्हें अपनी चौधराहट खतरे में पड़ती हुई नजर आई, क्योंकि सब नौजवान तबका हाफिज साहब के साथ जो उनके दिलों से चौधरियों का डर खत्म करने ही उस कमरे में आए थे। यकीनन ऐसे नहीं असलम साहब। हाफिज साहब ने हाथ के इशारे से उन्हें रोकते हुए कहा, जितनी बेइज्जती और तजलील इरफान की हो चुकी है, पैसे आपके देने बनते हैं, लेकिन गरीब की इज्जत इतनी सस्ती भी नहीं कि 1 लाख के बदले खरीदी जा सके। चौधरी साहब इस जूम आईने जुमले से समझ गए कि हाफिज साहब को मालूम है जो शर्त पैसे ना वापस करने की सूरत में रिश्ता मांगा था इरफान की बहन का, उसकी बात कर रहे हैं। लेकिन बात बदल कर बोले, हाँ ये बात तो है हाफिज साहब, चल उठ गामे माफी मांग इरफान से।
हाफिज साहब भी कुछ सोचकर बात को और बढ़ाते नहीं और इरफान को लेकर बाहर निकलने लगते हैं तो चौधरी साहब का सरकारी खुशामदी अपनी और चौधरी साहब की इज्जत रखते हुए कहता है, हाफिज साहब अगर आप ना होते तो कोई शख्स इसे जेल जाने से नहीं रोक सकता था। ये सुनकर हाफिज साहब नजरअंदाज करते हुए निकलने लगते हैं कि उनकी जुबान से बेसाख्ता इकबाल साहब के ये अशार फिजा में बुलंद होते हैं। आईने जवां मरदा हक गोई ओ बेबाकी, अल्लाह के शेरों को आती नहीं रुबाही। इस वाक़े के बाद तकरीबन पूरे शहर में ना सिर्फ ये किस्सा मशहूर हो गया बल्कि लोग उसमें पड़ गए कि पता करो ये हाफिज है कौन, कहाँ से आया है। ये कोई मामूली बंदा नहीं, कोई खास है। उसके पास जन्नात है जिनके दम पे इतना दमखम दिखाता है, यानी जितने मुंह उतनी बातें। और एक बात थी कि नौजवान उनसे बहुत मुतासिर थे और मेरी जिंदगी में भी वो पहला मुल्ला इमाम मस्जिद जो इमामत की अहलियत रखते थे, वरना ज्यादातर इमाम तो मुक्तदी की भी सलाहियत नहीं रखते। इन्हीं दिनों हमारी कौम भी इमाम लीडर पैदा नहीं कर रही, लेकिन हाफिज साहब के बारे में इतना ही पता चल सका कि उनका नाम जुल्फिकार अली है और उनका ताल्लुक सरखोदा के किसी गांव से है। हम नौजवानों ने जब भी उनसे उनके मुतालिक पूछा, बस जवाब में उनके बकौल उनके मुर्शिद का ये शेर ही मिला कि खर्दमंदों से क्या पूछो कि मेरी इब्तिदा क्या है, कि मैं इस फिक्र में रहता हूँ मेरी इंतहा क्या है। जिंदगी के अय्याम यूं ही हंसी खुशी और शुक्र करते गुजर रहे थे कि एक दिन जब मैं ग्रेजुएशन कर रहा था, मेरे आइडियल मेरे अब्बू सुबह फजर की नमाज के वक्त सोते हुए बड़े आराम से हमें रब के हवाले करते हुए खुद रब के पास चले जाते हैं। इससे पहले मौत का सुना जरूर था, लेकिन उस दिन पता चला कि मौत कितनी बेदर्द, जालिम, बेरहम और संगदिल होती है। चुपके से दबे पांव हमारी जिंदगियों में दाखिल होती है और बगैर कुछ कहे, बगैर कुछ सुने हमारे किसी प्यारे को अपने साथ ले जाती है और पीछे रोने वालों के लिए सवाल छोड़ जाती है कि वो शख्स जिसे हम उसके नाम से पुकारते थे, अगर ये जिस्म उसी का है तो अब ये पहले की तरह बोलता क्यों नहीं, और अगर ये खाकी वजूद उसका नहीं जिसे मनो मिट्टी के अंदर दफन कर देते हैं तो फिर उसके इर्द गिर्द इकट्ठे होकर क्यों रो रहे हैं। लेकिन ये सवाल भी जज्बाती आंधी और हवाओं के सैलाब के साथ ही बह जाता है। मेरे अब्बू की वफात के मौके पर सबसे ज्यादा शोर और वावेला उन्हीं लोगों ने मचाया जिन्होंने सारी जिंदगी उनको तकलीफों और अजियतों के सिवा कुछ नहीं दिया। शायद ये उनका एहसास नदामत था या फिर मकरू फरेब का एक अंदाज। अल्लाह ही दिलों के हाल जानता है। अगर हम इंसान भी जानने पड़ते तो शायद हर घर से रोज एक जनाजा उठता और उसे कोई रोने वाला ना मिलता। यही इंसानी खसलत है। मैंने उस दिन वालदा को जितना साबिर और शाकिर और मजबूत देखा, मुझे अपना आप और दूसरे चीखते चिल्लाते लोग बोने महसूस हुए। उनका इतना गहरा रिश्ता था मेरे अब्बू के साथ कि उनके मुताबिक मेरी लाश पर जाहिल औरतों की तरह ना वावेला मचाना, ना सीना पीटना और ना सर के बाल नोचना। अगर ज्यादा दिल घबराए तो अकेले कमरे में जाकर 2 नफिल नियत कर लेना और जी भर कर रोना कि शायद हमारी मगफिरत का बहाना बन जाए। उनको पुराने कब्रिस्तान में दफन किया गया और उनकी नमाज जनाजा हाफिज साहब ने खुद पढ़ाई। मैं हर रोज सुबह फजर की नमाज के बाद कब्र पर जाता और ज़ारो कतार रोता। इतने आंसू मेरे अंदर मौजूद नहीं थे, मुझे इसका अंदाजा कभी नहीं था। शायद इसलिए मैं भी इंसान हूँ और इंसान का अंदाज ही उसके बारे में ज्यादातर गलत ही होता है। वक्त मरहम होता है, बड़े से बड़ा जख्म भी उसके आगे इतनी भी अहमियत नहीं रखता। एक दिन शेव के दौरान हल्का सा चीरा चेहरे पर लग जाता है और ऊपर से शिकम की आग जो 2 या 3 दिन से ज्यादा बुझी नहीं रहती। अगर सोचो तो ये भी हमें सोचने पर मजबूर कर देता है कि हमारा बनाने वाला हमारी हर बात से बड़ी अच्छी तरह वाकिफ है और यकीनन इसी वजह से
دنیا کا یہ تماشا چل رہا ہے جو اسے بڑا پسند ہے کہ ہر کردار اس تماشے کا حصہ ہے، اور جب وہ اس تماشے کا حصہ بننے سے انکار کرتے ہوئے یہ کہتا ہوتا ہے تو اسے بھی نہیں پتا ہوتا کہ یہ بھی اسی تماشے کا حصہ تھا۔ بڑا فنکار ہے وہ جسے ہم دیکھنے کے لیے ہمیشہ سر اوپر آسمان کی طرف اٹھاتے ہیں جبکہ وہ سر جھکانے سے نظر آتا ہے۔ خیر، جیسے تیسے کر کے میں نے گریجویشن کے امتحانات دیے اور اس کے بعد مستقبل کے بارے میں سوچنے لگا۔ اسی سلسلے میں مشورے کے لیے میں نے مسجد کا رخ کیا جہاں اللہ کے فیصلے کے لیے اس کے ایک بندے کو تو بول اور سن سکتا ہوں۔ السلام علیکم حافظ صاحب، میں نے ان کو مسجد کی سیڑھیوں سے اترتے ہوئے مخاطب کیا۔ حافظ صاحب کی اب شادی ہو چکی تھی اور وہ اپنی بیوی اور ایک بیٹی عائشہ نور اور بیٹے محمد ابو بکر کے ساتھ مسجد کے اوپر بنائی گئی 2 کمرے کی رہائش میں مقیم تھی۔ البتہ ان کا مسجد کے صحن کے ساتھ منسلک کمرہ، جسے ہم نے حجرہ کہنا شروع کر دیا تھا، اب بھی ویسا ہی تھا۔ وعلیکم السلام، حافظ صاحب نے جواب دیا۔ کیا حال ہے میرے شاہین؟ کافی دنوں بعد نظر آئے ہو۔ یہ خطاب مجھے اس وقت نوازا گیا تھا حافظ صاحب کی طرف سے جب میں نے باتوں باتوں میں انہیں گھر خریدنے کے حوالے سے اپنی سوچ اور اس کے پس منظر میں ابو کے ساتھ ہونے والا مکالمہ سنایا تھا۔ تب انہوں نے اقبال کا شعر تھوڑی سی رد و بدل کے بعد اس شعر کے ساتھ مجھے شاہین کہنا شروع کر دیا تھا۔ پرندوں کی دنیا کا درویش ہے تو کہ شاہین بناتا نہیں آشیانہ۔ الحمدللہ حافظ صاحب، میں نے کہا، بس امتحانات کی تیاریوں میں تھوڑا مصروف ہو گیا تھا۔ پھر باتیں کرتے ہوئے حجرے کی طرف بڑھتے ہیں۔ اچھا، حافظ صاحب نے کہا، کیسے ہوئے امتحانات؟ بس ہو گئے ہیں۔ میں نے کہا، دعا کیجیے گا، اللہ کرم کرے گا۔ حافظ صاحب نے اپنے مخصوص انداز میں کہا۔ ہم حجرے میں بیٹھے ابھی ادھر ادھر کی باتیں ہی کر رہے تھے کہ ان کی بیوی سر پر دوپٹہ لیے ٹرے پر رکھے 2 چائے کے کپ اور ساتھ کچھ بسکٹ اور دیسی گھی، دودھ اور نہ جانے کن چیزوں سے بنا ہوا حلوہ لے آتی ہے، جو میرا پسندیدہ بھی تھا کیونکہ زیادہ میٹھا بھی نہیں ہوتا اور میں نے آج تک کسی بھی دکان یا گھر میں بھی نہیں کھایا تھا۔ یہ خاص حافظ صاحب کے ساتھ مشروط تھا۔ حافظ صاحب کی بیوی مجھے احمد بھائی کے نام سے پکارتی تھی اور نہ جانے کیوں حافظ صاحب نے انہیں کہا ہوا تھا کہ میرے شاہین سے پردہ کرنے کی ضرورت نہیں، کہ یہ گدوں اور بولی گرگوں سے نہیں۔ یہ ان کی نظر شناسی تھی، وجدان تھا یا مجھ پر اعتماد تھا، لیکن یہ حقیقت تھی کہ میں نے ہمیشہ ہی انہیں اپنی بہن ہی سمجھا، شاید اس لیے کہ میری کوئی بہن بھی نہیں تھی، یا شاید میری تربیت اور عادت کا خاصہ تھا۔ حافظ صاحب، میں سوچ رہا ہوں کہ اکیڈمی بنا لوں۔ میں نے تھوڑی دیر بعد اپنے دل کی بات کہی۔ ماشاءاللہ، ارادہ تو اچھا ہے۔ حافظ صاحب نے میری حوصلہ افزائی کی، لیکن تمہاری پڑھائی اور سرمایہ کہاں سے آئے گا؟ حافظ صاحب، میں نے سوچا ہے کہ پرائیویٹ امتحانات دے لوں گا ایم اے کے، اور میں نے انہیں اپنا منصوبہ بتایا۔ اور رہی بات سرمایہ کی، تو ابو نے میری تعلیم اور اکیڈمی کے لیے شاید کچھ رقم میرے نام پر بینک میں جمع کروائی ہوئی تھی، جس کا علم صرف والدہ کو ہی تھا۔ میں وہ زیر استعمال لانا چاہتا ہوں۔ کوئی جگہ ہے آپ کی نظر میں؟ حافظ صاحب نے پوچھا۔ جی، اگلے مہینے ہی کالج روڈ پر کمپیوٹر کورسز کروانے والا ادارہ بند ہو رہا ہے، میں نے کہا۔ میں نے اس اکیڈمی اور جگہ کے مالک دونوں سے بات کر لی ہے، وہ رضامند ہے۔ اچھا، تو پوری تیاری کر کے آئے ہو؟ حافظ صاحب نے خوش ہوتے ہوئے۔ لیکن تم پڑھاؤ گے کیا؟ کالجوں کے تو تقریباً سارے طالب علم پروفیسر کالونی کے ہی پاس پروفیسروں میں پڑھنے جاتے ہیں۔ جی مجھے معلوم ہے، میں نے کہا، لیکن زیادہ تر ڈگری کالج کے طالب علم ہیں کہ کلاس میں ہوتے ہیں یا پھر اسی کالج کی دوسری کلاسوں میں، لیکن میرا ٹارگٹ انٹر کالج کے اور گرلز کالج ہوں گے۔ استادوں نے بھی اس پیشے کو تجارت بنا کر رکھ دیا ہے۔ حافظ صاحب نے بڑے غصے کے ملے جلے جذبات میں کہا۔ کالجوں میں جاتے ہیں، حاضری لگواتے ہیں اور رہیں بس طالب علم کو ایسے پڑھاتے ہیں وہاں جیسے احسان کر رہے ہوں، کسی کو سمجھ آئے یا نہ آئے ان کی بلا سے، کیونکہ یہی تو وہ جگہ ہے جہاں سے یہ اپنا شکار اپنے گھروں کی طرف لاتے ہیں۔ اتنا ہجوم کالجوں میں نہیں ہوتا جتنا کالجوں کے اوقات کار کے بعد ان کے گھروں کے سامنے ہوتا ہے۔ بس اتنا فرق ہوتا ہے کہ ٹیوشن کے بعد طالب علموں کو نوٹس جاری کر دیے جاتے ہیں، جس کے اوپر یہ بھی شرط عائد کر دی جاتی ہے کہ فلاں سے فوٹو کاپیاں کروا لو، پھر اس سے اپنا حصہ لیتے ہیں۔ اور ایک تمہارے والد صاحب تھے، ان سب پروفیسروں سے زیادہ پڑھے اور قابل انسان میں نے خود دیکھا ہے کہ کچھ پروفیسروں کو ان کے علم سے استفادہ کرتے ہوئے مجال ہے جو اس درویش صفت آدمی نے اپنا علم بیچا ہو۔ یہ بندگی خدائی، وہ بندگی گدائی، یا بندہ خدا بن یا بندہ زمانہ۔ تھوڑی دیر خاموشی رہنے کے بعد حافظ صاحب نے پھر سوال کیا، اور باقی اساتذہ کہاں سے لاؤ گے؟
ایک تو امجد صاحب کے کزن ہے ناصر بھائی، میں نے کہا، جو میرے پارٹنر بھی ہوں گے، اور ایک دو کچھ جاننے والے ہیں، ان کو ساتھ رکھ لیں گے، ان سے بھی بات ہو چکی ہے اور باقی بعد میں دیکھ لیں گے جیسے جیسے طالب علم آتے گئے تو پھر ٹھیک ہے میرے شاہین۔ حافظ صاحب نے میرے کندھے پر ہاتھ رکھتے ہوئے کہا، کھولو اپنے پروں کو اور پرکھو ان کی طاقت کو کہ تیرے سامنے آسمان اور بھی ہیں۔ 2 مہینے کی تگ و دو اور جسمانی ذہنی تھکا دینے والی محنت کے بعد آخرکار 1 ستمبر کو ہم نے اکیڈمی کا افتتاح کر دیا۔ اس موقع پر مہمان خصوصی کے فرائض حافظ صاحب کے انکار کے بعد علم کے کونسلر راجہ آصف نے ادا کیے، جو کہ خود نوجوان اور باہمت انسان تھے۔ صرف ووٹوں کے لیے گھروں کے دروازے نہیں کھٹکھٹاتا بلکہ خوشی غمے میں بھی شریک ہوتا تھا۔ پہلے سال ہمارے پاس طالب علموں کی تعداد کافی کم تھی، جو کہ متوقع بھی تھی۔ ظاہر ہے ہم نئے اور نوجوان تھے اور ہمارے مقابلے میں پرانے اور کاروباری نقطۂ نگاہ سے اچھے خاصے منجھے ہوئے پیشہ فروش تھے۔ لیکن دوسرے سال ہماری اکیڈمی میں طالب علموں کی تعداد کافی تیز رفتاری سے بڑھنے لگی، جس کی وجہ ہمارا 100% ریکارڈ تھا جو امتحانات کے بعد سامنے آیا۔ ایم اے کے پرائیویٹ امتحانات دینے کے بعد میری ساری توجہ کا مرکز اکیڈمی ہو گیا۔ اس دور جوانی میں بھی میرا تعلق میری لائبریری میں رکھی ہوئی کتابوں سے کبھی نہ ٹوٹا۔ میں گاہے بگاہے ان میں اضافہ کرتا اور اب یہ چھوٹی لائبریری چھوٹی کے نام سے کٹ کر صرف لائبریری رہ گئی۔ السلام علیکم۔ ایک دن میں اکیڈمی سے فارغ ہو کر جب گھر داخل ہوا تو ماموں ممانی صحن میں بیٹھے والدہ سے محو گفتگو تھے۔ وعلیکم السلام۔ ماموں اٹھ کر میرے ساتھ بغل گیر ہوئے اور ممانی نے میرے سر پر پیار سے ہاتھ پھیرتے ہوئے جواب دیا، آپ لوگ کب آئے؟ میں نے خوشی اور حیرانی سے پوچھا۔ مجھے بتا دیتے میں آپ کو لینے بس اسٹاپ پر آ جاتا۔ اگر بتا دیتے تو سرپرائز کہاں رہتا؟ ماموں نے خوشی کا اظہار کرتے ہوئے کہا۔ اور تو بس اسٹاپ کیا کرنے جاتا؟ ہم تو جاوا چوک سے رکشہ کروا کر آ رہے ہیں۔ اصل میں اب ہمارے گاؤں سے ہائی ایکس سیدھی راولپنڈی آتی ہے بغیر رکے۔ اس بار ممانی نے کہا، تو پھر جاوا چوک کیسے رکی؟ میں نے بھی اب لطف اندوز ہوتے ہوئے سوال کیا۔ رکتی کیوں نہ؟ ماموں نے بھی ہنستے ہوئے کہا، راولپنڈی تک کے پیسے دیے تھے لیکن سفر جہلم تک کا طے ہوا تھا۔ اچھا یہ بتائیں اکیلے آئے ہیں یا کوئی اور بھی ساتھ آیا ہے؟ اس سے پہلے کہ وہ میری بات کا جواب دیتے کسی نے پیچھے سے میری آنکھوں کے اوپر ہاتھ رکھ دیا۔ یہ ننھے ننھے ہاتھ گڑیا کے سوا کس کے ہو سکتے ہیں؟ میں نے ہاتھوں کے اوپر ہاتھ رکھتے ہوئے کہا، میری ماموں کی ایک ہی بیٹی ہے، ہما شہزادی، جسے میں پیار سے گڑیا کہتا تھا۔ گڑیا کے 2 بھائی ہیں، کامران اور عثمان، جو اس سے بالترتیب 8 اور 6 سال بڑے ہیں۔ آپ نے کیسے پہچانا بھائی؟ گڑیا نے آنکھوں پر سے ہاتھ اٹھاتے ہوئے میرے سامنے آتے ہوئے پوچھا۔ سوال کا جواب میں نے تمہارے سوال پوچھنے سے پہلے ہی دے دیا تھا، میں نے اسے یاد دلانے والے انداز میں کہا۔ ننھے منھے ہاتھ۔ پہلی بات، میرے ہاتھ اب ننھے منھے نہیں رہے، گڑیا نے انگلی کے اشارے سے مجھے سمجھاتے ہوئے کہا۔ اور دوسری بات، میں آپ سے نہیں بولتی۔ وہ کیوں؟ میں نے حیرانگی سے پوچھا۔ وہ کیوں؟ گڑیا نے سر ہلاتے ہوئے میرا سوال دہرایا۔ آپ اتنے عرصے مجھے ملنے گاؤں کیوں نہیں آئے؟ سوری، معاف کر دو، میں نے زبان دانتوں کے نیچے اور کانوں کو ہاتھ لگاتے ہوئے کہا۔ یقین مانو تمہارا بھائی بڑا مصروف ہو گیا تھا، لیکن وعدہ اب کے بار ایسا نہیں ہوگا۔ ایسا تو تب ہوگا جب میں یہاں سے جاؤں گی، گڑیا نے میرے ساتھ والی خالی کرسی پر بیٹھتے ہوئے کہا۔ کیا مطلب؟ میں نے نہ سمجھتے ہوئے انداز میں پوچھا۔ احمد بیٹے، یہ اس بات پر مصر ہے کہ بھائی جتنا پڑھنا ہے، ممانی نے کہا۔ اب تم ہی سے سمجھاؤ، میٹرک کر لیا ہے، بہت ہے، زیادہ پڑھ کر کون سی اسے نوکری کرنی ہے، آگے جا کر تو گھر ہی سنبھالنا ہے اس کو۔ وہی پرانا دکھ نئے جملے میں سن کر مجھے تعجب نہیں ہوا بلکہ ہنسی آ گئی۔ اس میں ہنسنے والی کون سی بات ہے؟ گڑیا نے میری طرف سنجیدگی سے دیکھا۔ کیا مجھے پڑھنے کا حق نہیں ہے؟ ضرور ہے، میں نے ہنسی روکتے ہوئے کہا، لیکن اس کے لیے دماغ بھی چاہیے۔ جتنا دماغ چاہیے اتنا میرے پاس ہے، گڑیا نے میرے مذاق کو سمجھتے ہوئے کہا، اور اگر آپ پڑھ سکتے ہیں تو میرے لیے یہ بائیں ہاتھ کا کام ہے۔ میں نے اپنی زندگی میں لڑکیوں کو لڑکوں سے زیادہ ذہین اور لائق پایا، پڑھائی میں شاید اس لیے کہ وہ پڑھنے میں کافی دلچسپی لیتی ہیں، یا پھر شاید لڑکے پڑھائی میں کم اور باقی فضول کاموں میں، خاص طور پر پڑھنے کے دوران اور بعد میں لڑکیوں سے زیادہ دلچسپی لیتے ہیں۔ کوئی بھی وجہ ہو، میں لڑکیوں کے پڑھنے کے حق میں تھا ہمیشہ سے۔
अच्छा ये बात है। मैंने उसकी तरफ देखते हुए कहा चलो देख लेते हैं, करवाता हूँ तुम्हारा दाखिला कॉलेज में। उसके बाद मैं मामू और मुमानी की तरफ मुतवज्जो हुआ। देखे मामू, अगर इसे पढ़ने का शौक है तो पढ़ लेने दें इसको। इल्म हासिल करना तो फर्ज है, चाहे लड़का हो या लड़की। आप माशाल्लाह अच्छे खासे समझदार और जमाना शनास बंदे हैं। आपको तो इल्म होगा कि एक लड़की को पढ़ाने का मतलब है पूरे खानदान को पढ़ाना। इल्म इंसानी जहन की गिरहें खोलता है, अच्छे बुरे की तमीज सिखाता है और पढ़ी लिखी औरत ही अच्छी बेटी, बीवी और माँ साबित होती है। मुआशरे की सोच और चंद एक लड़कियों के तर्ज अमल को लेकर हमें उन्हें इल्म जैसी अजीम दौलत से महरूम नहीं रखना चाहिए। आप समझ गए होंगे मेरा मतलब। बेटा मैंने तो पहले भी एतराज नहीं किया था। मामू कुछ यूं गोया हुए, ये तुम्हारी मुमानी ही पीछे पड़ी थी कि इसको घर गृहस्थी सिखाओ और अपने घर की करो। अच्छा, अब सारा इल्जाम मुझ पर डाल रहे हैं। मुमानी ने बेबस होते हुए कहा, मैं तो समझी आप ये चाहते हैं। इसका मतलब है कि गुड़िया आगे पढ़ेगी। मैंने गुड़िया को आंखें मारते हुए कहा, क्यों मामू मुमानी, ठीक है, हमें कोई एतराज नहीं, मगर मामू मानी ने मुतजलजल होते हुए लहजे में कहा, गुड़िया की तालीम की सारी जिम्मेदारी मैं खुद लेता हूँ। मैंने लोहा गरम देखकर एक आखिरी जरब लगाई जो कारगर साबित हुई। आप बस हाँ कर दें, चलें भाईजान मान जाएं। वालदा ने भी हिमायत करते हुए पहली बार सही कमाल का वार किया। वैसे भी मेरी तबीयत ठीक नहीं रहती, मुझे भी थोड़ा आसरा हो जाएगा। ये सुनते ही गुड़िया फौरन कुर्सी से उठी और वालदा के कांधे दबाने लगी। ठीक है जन्नत, मामू ने फैसला देते हुए कहा, जैसे तुम लोग चाहो, आखिर को ये आपकी भी बेटी है। अब मामू के अल्फाज सुनते ही गुड़िया वालदा से लिपट गई। शुक्रिया बाबा और फुप्पो जानी, और मेरा शुक्रिया, मैंने उसे याद दिलाते हुए कहा। कौन सा शुक्रिया? गुड़िया ने मासूम सी शक्ल बनाकर कहा। बहनें भाइयों का शुक्रिया नहीं करती, लेकिन बहनें चाय तो बनाकर दे सकती हैं कि वो भी नहीं। मैंने कहा, हाँ ये मैं कर सकती हूँ। गुड़िया खुश होते हुए किचन की तरफ बढ़ गई। ये पार्ट अपने इख्तिताम को पहुंचा। मजीद पार्ट सुनने के लिए चैनल को सब्सक्राइब कीजिए।